अफ़सोसनाक ख़बर अवां सां शेयर कयूं पिया। खैरपुर वेझो जॻह जे कम करण दौरान किरी ज़ख़्मी थियल मिस्त्री फौत थी वियो आहे। ॻोठ जानी बुरड़ा में इमारत तां किरी ज़ख़्मी थियल मिस्त्री नियाज़ बुरड़ो खैरपुर अस्पताल में दम ॾिनो। फौत थियल मिस्त्री जो लाश ज़रूरी कार्रवाई बाद वारसनि हवाले कयो वियो। घर पहुचण ते कोहराम मची वियो। अफ़सोसनाक ख़बर अवां सां शेयर कयूं पिया। खैरपुर वेझो जॻह जे कम करण दौरान किरी ज़ख़्मी थियल मिस्त्री फौत थी वियो आहे। ॻोठ जानी बुरड़ा में इमारत तां किरी ज़ख़्मी थियल मिस्त्री नियाज़ बुरड़ो खैरपुर अस्पताल में दम धणी हवाले कयो। फौत थियल मिस्त्री जो लाश ज़रूरी कार्रवाई बाद वारसनि हवाले कयो वियो आहे। लाश घर पहुचण ते कोहराम मची वियो। खैरपुर वेझो जॻह जे कम करण दौरान किरी ज़ख़्मी थियल मिस्त्री फौत थी वियो आहे। ॻोठ जानी बुरड़ा में इमारत तां किरी ज़ख़्मी थियल मिस्त्री नियाज़ बुरड़ो खैरपुर अस्पताल में दम ॾिनो आहे। फौत थियल मिस्त्री जो लाश ज़रूरी कार्रवाई बाद वारसनि हवाले कयो वियो।